जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर चैनल एकता शक्ति ब्लॉग म। आज डिम्पू बड़ जिद करिस संगवारी हो, ड्रैगन फ्रूट खाना हे करके। बड़ रोइस, बड़ बिलकिस, त ओखर आंसू ल देख नइ सकेन अउ झट से ड्रैगन फ्रूट ल लेके लान लेन, जेन ल खा के डिम्पू ह घूमिस अउ बताइस कि एकदम टेस्टी हे करके संगवारी हो। फेर का, महूँ थोड़किन चख के देखे हूँ संगवारी हो। ओकर बाद फेर डिम्पू खाने के बाद नाचन लगिस, इतना नाचिस, इतना नाचिस कि ओह धड़ाम से गिर गे। गिर के फेर उठिस संगवारी हो। उठे के बाद फेर गोल गोल घूम के नाचन लगिस। नाचिस हे, नाचे के बाद फिर पूछे संगवारी हो, ड्रैगन फ्रूट खा के कैसे लगिस? संगवारी हो, बहुत अच्छा हे मम्मी, बहुत अच्छा हे ड्रैगन फ्रूट करके। तब फेर हमन ह ओकर बाद हमन फेर दोबारा खा के देखेन संगवारी, त हम भी मन ल थोड़कुन बने लगिस हाबे। अगर वीडियो पसंद आइस होही संगवारी हो, त लाइक करहू, शेयर करहू अउ मोर चैनल ल सब्सक्राइब जरूर।